ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக சுப்பிரபாத்தம் துயில் எழுப்புதல் எந்த ராமானுஜமுனி கைங்கரியசபா திருமுற்றத்து அடியார் குழாங்களுக்கு சபா சார்பாக அநேக மங்களா சாசனங்களை தெரிவித்துக் கொள்கிறோம் ஸ்ரீ வாதிபீகர குரு அருளி செய்த ஸ்ரீ பாஷ்யகார மங்களம் நாத பாத சேவினே சேவியாய சர்வயமினாம் யதிராஜாய மங்களம் நாதமுனிகள் தொடக்கமாக உள்ள பூர்வாச்சாரியர்களின் திருவடிகளை வணங்கியபடி உள்ளவரே அனைத்து எதிகளாலும் போற்றப்படுபவரே யதிகளின் தலைவரே உமக்கு மங்களம் ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜீயர் திருவடிகளே சரணம் No! श्रीगोविन्द गोविन्दः गो अस्य श्रीभगवता महापुरुषस्य श्रीविष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य आद्यब्रह्मणः द्वितीयपरार्थे कल्पे, वैवस्वत मन्वन्तरे तमे कलियुके बाते जम्बूद्वीबे भारदवर्षे वरदघण्टे मेरोः दक्षिणे पार्श्वे अस्मिन् वर्धमाने व्यवहारिके षष्ट्याः संवत्सराणाम् मध्ये विश्वावसुनाम संवत्सरे उत्तरायणे शुक्लपक्षे वसन्तऋतौ मेषमासे नवम्याम् अस्याम् सुबदितौ इन्दुवासर युक्तायाम् आश्लेषानक्षत्र युक्तायाम् श्रीविष्णुयोग श्रीविष्णुकरण सुभयोग शुभकरणङ्गुण विशेषेण विशिष्टायाम् अस्याम् सुभदितौ श्रीभगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपम् अद्य करिष्ये श्रीमते रामानुजाय नमः ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜீயர் திருவடிகளே சரணம்